अपना घरे कोनो परिस्थिति में रहली सो मेहरारू अपना घरे कोनो हालात में रहियो जब उहे मेहरारू दूसरा के घरे जाई नु त हजार गो लगली से भावे चोजे जैसे कहली सब मेहरारू अपने घरे जब आटा साने ली सो त पसेना टप टप चुएला मगर उहे मेहरारू दूसरा के घरे जाई त कही हरी पपड़ी पापी कितना गर्मी होता है का उधर घर लाइट नहीं का वो कोई देखब जी हई लाइट बड़ा जत काटा जब के हित ना के आवे कर रहल ना कहे दुगला वाला लाइट काटे तरस हो तलू मोगी भाई बाप रे तनको बर्दाश्त नहीं करते बच्चे नहीं मन त करता पर ब्लाउज खोल के फेंक दी तलू मोगी कोही रे बाबू रे देखबू हो कर लूठा के तनको सुनाला ना रे तनी हो लाइट वाला के फोन करबे देखबे मोरी गइल कर तो कब कब हमने के घर में हमने के परिवार में जब कोनो रिश्तेदार आ जाला सोन तो अक्सर लाइट कट जाला एक और वीडियो बना के डालनी जोन की वीडियो जी के भजन हां जी आ छोटे बाबा जयकारी बोली है कोई ना बोली कोई ना हनुमान जी के भजन काहे जरूरी है भजन गावला पर काहे ई जाने के पड़ी कि सरस्वती जी से मंगवा हां जी तो विद्या मिली हां हां लक्ष्मी जी से मंगवा तो धन मिली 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 आ हनुमाने जी ऐसा देवता है कि जवन चाहब एक बार में सब मिली तवन मिली हां जी कहल गइल बा चारों जुग प्रताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा राम दुआरे तुम रखवारे जय हो हो तनया गया बिनु पैसारे हनुमान जी से भक्त कहले कि हनुमान जी हां जी रौरे राम जी के दरबार रहल बनी हां हां आज के डेट में मुकुल भैया दरबार के काम का हो देखी कैसन का हम एक सेकंड में समझा दे तनी दरवाने चाहिए तो मालिक से भेंट होई ना तो नहीं होई कैसे कैसे मालिक ऑफिस में बैठल बड़े हां हां आ जाके कहब का हो मालिक बड़े कि ना और जान जाई के कर घमंड बोलत है कह दे कि मालिक अमेरिका गइल बड़े सही बा जान जाई कि घमंडी हो हां जी कह दी कि अमेरिका बड़े हां बुध के आई हो अब बुध के आई बो हां जी का हो तहर मालिकार रहिले कि ना आइले अब बड़े ऑफिस में हां जी कहते कि मालिक के तो ओरिजिनल मीटिंग अमेरिका में रहे चल गेले अमेरिका बीएफए के आ जाई हो आ जी हां अब तनी मनी श्रद्धा भाव को लेके जइबो हां जी कि ये सरकार तनी मनी मालिक से भेंट हो जाई तो हमर जियरा जुड़ा जाए सही तो दरवान भी जान जाई है कि एकरा मन में इतना भावना बा हां जी कि मलिकार से भेंट करे के बा तो उहे दरवान जाके मालिक से कही हां ये मलिकार रौरा से मिले खातिर और भक्त 6 महीना से